बहुत ज्यादा है, तो आप भी कठी जाओ तो एड़ो चश्मो जरूर लगाओ, फैशन बाद में। राधे राधे दोस्तों, कीकर हो आप सब? दोंत है जेड़े वदोमो खाई लो, तो मैं वदोमो भिनोई रात रा और सुबह वणो ने खावा री आज प्लान कीधी हूँ। देखो कतरा दिन वो प्लान सक्सेसफुल रहे। उने माथे पीधो तातो पानी, विदोमो खायन तातो पानी पी लेणो, डाइजेस्ट जल्दी वे। आज वणावा तो सा रे हाथे याद आया कि खीसिया हेकिन खाओ, सा रे हाथे खीसिया रो एक अलग ही आनंद है। आपने भावे कि नी भावे, कमेंट में जरूर बताईजो। उने बाद मैं वणाई मूळो रो हाग, बहुत टेस्टी हाग वणियो तो मूळो रो, क्योंकि हमें हियाळो जावा वाळो है, तो पछे हाग री मन में सा आई। उन बाद आ देखो गंगू जरे जटे ही जाऊं, जटे ही लारे लारे काई वे, मन्ने पूछो तू क्यों काई वे, बस थोड़को दूध घालियो और वेमो खड़ायो। उन बाद मूं आपने बताऊं, देखो ए पत्तो रे माथे एड़ा मासर उड़ियो है, अनाप शनाप मासर है। तो अबार जिका मासर उड़ रिया है, वे आंखों में भी घणा पड़े, तो आप अटी उटी जाओ जरे भी थोड़ो ध्यान राखो। बाल काला करवा रो एक टेम्परेरी नुस्खो बताऊं, मस्कारा लेणो और आपरा जटे जटे बाल आपने लागे वटे आप कवर कोट कर सको। तो एक बार तो आप बाहर जाओ तो बढ़िया रेडी वे सको हो। उने बाद मैं लगा दियो एकदम अच्छो चश्मो, क्योंकि चश्मो लगान जाओ तो ए माछर उड़िया है जिका परी आंखों में नी पड़े। बढ़िया टकाटक तैयार वेन गी। पछे मारा एक पार्सल आयो। वीडियो आपने अच्छो लागो वे तो लाइक जरूर करेन बताईजो।